कति भाई बत्तीस तोर, माँ कसम टंगे म चिरा देतेंव मैं हा, इसे कस लागत हवय। भाई ते हूँ। अरे लइका हो, आपस में इसने झगड़ा नहीं हो रे रे, सभ्यता के थोड़ा बहुत लाज करे करे रे, शिक्षा देवत हन तेकर कोई इज्जत करे करे रे। हाँ, देखो भाई, एक ठन गाना में ये दे पिरावत हे गा, ये दे खुजलावत हे, ऐसने वाला गाना में दोनों जन नाचबो है। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। एक नंबर साफ सफाई करे हो बेटा, जोरदार मजा आ गे माँ कसम। गांव वाला मन देखही ना तो स्वच्छता अभियान जोरदार चला के कही। कल 15 अगस्त है बेटा हो, एमन ह ना अपन घर के माई पिल्ला सब झन आहू अउ नान नान लोग लइका मन ला तको धर के आहू, काबर बूंदी मिलही बेटा, हैं, धर के आहू। आय, का केहेस गुरुजी? आय, लोग लइका धर के आबो, लेकिन हमार तो अभी शादी नहीं हुए, हम ठाड़ कुंवारा हन, गोल्ला ढीला हन, गांव में एती तेती एकदम बछिया मन ला देखन त दौड़ा दौड़ाथन, त कहाँ हमारे बछरू पीला होई, त बूंदी नहीं है, त हमार चार ठन हाथ गोड़ हवय, त बूंदी दे देबे, बन जाई एक्स्ट्रा। वाह रे वाह रे साले नानचन टूरा बुटानी असन पेट, हैं, खाए पिए बर तो आगू रहिथस रे, हैं, कहात हंव त गोल्ला ढिलाए हंव के कहाथे, काम बूता करे बर नहीं है साले। देखत हव, देखत हव, कइसे गोठियावत तेला। त गुरुजी भाषण कविता कहिबो, हैं, एमा ओमा कहिबो, त पोंगा ओंगा लगाएच कि नहीं लगाए, सरपंच ला कहिबे ना। ओ हो हो, बिगर मजा आबे नहीं करे, रिपी टिपी चिपो चिपो के कहिथे ना, त अच्छा लागथे। गाँव में ना छटक छटक बाजथे, त जोरदार मजा आथे गुरुजी। त कुछ उछलास उल्लू उल्लू होवत हे, तइसे कस लागथे। आय गुरुजी, सरपंच ला कहिबे ना प्रोग्राम लगाए बर। अरे ठेठी मुख टूरी नहीं तो प्रोग्राम लगाही ते, ते खुद ढमक ढमक नाचबे ऑर्केस्ट्रा कस, हैं, गाना में, फिल्मी दुनिया में, मैं तेरी अदाओं पे मरता हूँ, ऐसे ही नाचबे एकदम छमक छमक छल्लो। अब आँख मन तो मला ना चुचू लाला दी। देख ना गुरुजी, देख ना, कैसे कैसे गोठियाथे ये टूरा बत्तीस ह। ऐ गाँव मन चुचू लाला दी के ते ले बता, का चुचू लाला दी है? ऐसने में हमन रो देबो, भाग नहीं लेबो, हमन राष्ट्रगान तको नहीं गावन। कैसे कैसे गोठियाथे भड़वा बत्तीस ह। नहीं त कांदा ल धरबे टूरी नहीं तो, हैं? पोंगा लगा के तीस माइक लगा, मस्त इको बॉक्स, डीजे एकदम धूम धड़ाका से मनाबो 15 अगस्त के ते। तहूँ त ऑर्केस्ट्रा लगा, ओला लगा के इधर सरपंच ला, ओला कहिबे पंच मन ला के इधर त थोड़े बनी ले बता। त बने कहा बत्तीस भाई हा। हाँ, हाँ, त गुरुजी, मैं ह ना जन गण मन अधिनायक ऐसे वाला कविता कहूँ, अउ जान रे, अउ ये टूरी सन ना, ठेठी सन मैं ह ना, आय लुलु, जाय लुलु, पानी डलाय लुलु वाला ना गाना डांस करबो गुरुजी। वाह रे, वाह रे, दबेली नहीं तो कहाँ के चिंगरी भर बीता नहीं है, मारहूँ एक लात बलाबे 108 ला, ते देख ले। अरे, अरे, टूरा हो, टूरी हो, अइसना लड़ाई झगड़ा नहीं करे बेटा बेटी हो। तेहू मन ह अच्छा लगे रहिथा, मस्त सुंदर अकन एकदम चकाचक चौंध करे हो ना, रात दिन मेहनत करे हन। ये दे पूरा 6 महीना के पूरा बंद रहिस स्कूल ह, त 4 महीना में जोरदार करे हो लइका हो, एकदम दिल गुडुन गुडुन होगे, गार्डन गार्डन होगे। कैसे कहा तो मन ला ना शुक्रिया अदा करे बर ना सरपंच ला जरूर टाइप के थे बुलाए लगी तुहार मन के बर। वाह दे, वाह दे गुरुजी, सरपंच ह काय करही, हैं? आहिस साले कांदा ल धरी देखबे, पोंगा उंगा नहीं बनाही ना, त देख लेबे, तेल पहले बता दे हंव, नहीं तो ना ठीक नहीं बनही। अब बूंदी ह कमी होना नहीं चाहिए, गांव भर में मिलना चाहिए। 15 अगस्त अब आवा ना, त अच्छा जोर जोर से शोर से मनाबो। अब बूंदी ना एक एक पैली मिलना चाहिए बूंदी ह। हाँ, हाँ, एक जगह ना कोठी हवय ते कोठी में धर के जाही, भड़वा टूरा ह, खदाए ह, बत्तीस टूरा ह, एक एक पैली दी, एकर ददा लागत हवय भड़वा टूरा के। नहीं, एक पैली नहीं, दू पैली दे देबे गुरुजी। आ इही बाटी में सबको मैं पीला के दूधी पैली के हिसाब से 4 कुंटल दे देबे, हमरा खा के दिन भर। बस यावर कीड़ा पड़ के तू खात रहिथे तेल देख ले। अरे दादा रे, ठाड़ बेइज्जती भाई बत्तीस तोर। माँ कसम टंगे म चिरा देतेंव मैं हा, इसे कस लागत हवय। आ भाई ते हुआ का कीड़ा मकोड़ा मन ला तको खा डरथव। माँ कसम अतना भी देर गुजरे मोर समझ आबे नहीं करत भाई। अइसना नहीं होना चाहिए, ठाड़ बेइज्जती। अबे साले दबेली नहीं तो, ओ टूरी मन ला कहाँ देखना बे, उल्टा सीधा तहूँ लगे रहिथस, एकदम भड़काए बर ना त आगू, आज खाए बर ना आलू, अउ बताए बर चालू। अरे बेटा नहीं तो, कल गोठियाबे ना, तब बताहूँ तोला 16 तारीख के आबे त दबोच दबोच के ना, पानी में बोर बोर के ना, साले चिंगरी बरोबर, मेचका बरोबर ना, तोला काय के मारहूँ तब चेतबे साले, भड़काए बर देख ले, देखत हस भाई डोडो। अबे बत्तीस भाई तहूँ ह ना, ये दबेली के बात में मत आए कर, कैसे वो ठेठरी नोनी, तोर दुनो हमन ह ना, एसो के दिवारी में नाचबो ना दे रहे, होली होली ए कहिके, एसो के होली में चढ़ाऊं गोली तोला ठाए ठाए, ऐसे ही कहूँ, माँ कसम ते कर दे तोला, नाचबो ना हमन डीजे में। माँ कसम, महू नाचूं ते चश्मा वाली सन, ऐसे कस लागत हवय। जीत जीना तेरे लिए क्या बिना, ऐसे वाला गाना महू नाचूं। ऐ गुरुजी, मोरो नाम लिख दे रे बे, मैं ह ना, आ लुलु जा लुलु वाला गाना नहीं नाचा हूँ मैं, ठेठरी टूरी सन, मैं ते चश्मा वाली सन नाचूं, एकदम खूबसूरत दिखत, खूबसूरत, तेकर सन मस्त है। तोर सन कोन नाचही रे भड़वा टूरा रोगहा, कहाँ के बेर्रा नहीं तो खसवाहा कुकुर सन, जंग भकरइन भकरइन बसावत हस, खर्रइन खर्रइन चार दिन ला नहाए नहीं है तइसना। देख ना गुरुजी, उल्टा उल्टा गोठियाथे, अलकरहा नहावा ना नुहावा ये। आपस में इसने झगड़ा नहीं होय रे, सभ्यता के थोड़ा बहुत लाज करे करा रे, शिक्षा देवत हन तेकर कोई इज्जत करे करा रे। हाँ, इसना तहू मन कुछ तो मोर रहम करा करा रे, एकदम रो रो माँ कसम, ऐसे लगथे गुरुजी ते मन हरा, मैं खुद लइका हंव, मैं पढ़े बर आथंव, ते मन मोला पढ़ाथव, ऐसे कस लागथे तुंहर मन के चरित्र ला देख के ना, माँ कसम गाँव वाला मन तक बदा बद मोर पीठे पीठ ला मार दे, ऐसे ऐसे गोठियाथव ते मन नाना प्रकार के रे, माँ कसम रे दबेली हो, माँ कसम रे टूरी ठेठरी मुठरी, जाने बत्तीस डोडो, अच्छा से बात करा ते मन रे, 15 अगस्त ल जोरदार मनाबो करके बेटा। नहीं गुरुजी, तोर सभ्यता ल हमन ह ना तो थैली में धर के अउ चटनी बना के चर्रस चर्रस चाट लेथन, बंगाला समझ के। कैसे टूरी हो, फराक वाली ठेठरी, चश्मा वाली, ते तो कहीं बताबे नहीं करत हस। अउ तो पीछे वाली देख ना, मस्त खूबसूरत हे एकदम, एकदम घमेला मुंह के हे, कहीं बात करबे नहीं करत हे। अरे हाँ डोडो, हमन तोर दुनो ना नांदबो हे एक ठन गाना में, ए दे पिरावत हे गा, ए दे खुजलावत हे, ऐसने वाला गाना में दोनों जन नांदबो हे रे, ए डोडो, 32 साल में नहीं नांदा हे, दोनों जन हमन नांदबो त जतना करना, भक्कम पैसा मिले त आधा आधा काट के जलेबी खाबो अउ टेठा खाबो, टेठा मस्त दोनों जन आधा आधा बांटबो, बाकी के पैसा लाई। अरे वो झमेला मुंह के टूरी नहीं तो नांदी नहीं, नाचबो किथे नाचबो, अउ पैसा मिली तेन ना आधी आधा बांटबो किथे। कहाँ रे बिन अक्कल के भैंस टूरी, कहाँ के कैसे नाचबे एकर संग रे भाई डोडो? मोला खुद अभी हंसी आवत हवे ते नाचबे ना, देख तुही नचनिया बन के काय के साड़ी उड़ी मत पहना दे भाई डोडो। माँ कसम जंग एकदम मितानिन बरोबर नाचहूं, धमचिकनी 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 ऐसे करहूं, मस्त 15 अगस्त मजा आती भाई डोडो। अबे चुप साले हो, ते मन एती तेती बात वात ला मत करा। सुग्घर अकन ते मन साफ सफाई करे, तुंहर कपड़ा मन ह गंदा वंदा हो गे, जाहू त अच्छा खासा धोहू, अउ तुंहर गणेश अंडरवियर बर ब्रांड व्रेंड हे, मस्त सादा कपड़ा म आहू, झंडा फहराबो, अच्छा साफ सुथरा एकदम मस्त खुशबू वाला तेल परफ्यूम वरफ्यूम लगा के आहू, गांव भर के ला तको बला लूहू, काबर चार झन आही भाई देखे उखे बर, जान रे बेटा हो, जान रे मोर भाई मोर ददा हो, जान रे एकदम सुग्घर अकन आहू, मस्त गाना वाना गाहू, बूंदी खाहू, अउ स्वतंत्र गीत ला मस्त चार झन सुनही, अउ वाहवाही लुटही, तहन जाहू बेटा अपन अपन घर रे, देशभक्ति ना गाना सुनबो। हाँ, हाँ, गुरुजी, बने एक बात बोले हस, हमर कपड़ा मन ह जंग गंदा होगे, मैं उही बात ला तो कहने वाला रहेंव गुरुजी, एकदम गंदा होगे त जाबो ते तो जल्दी छुट्टी दे दे, मस्त साफ सफाई करके सुखा के प्रेस व्रेस मार के खुशबू वाला तेल लगा के परफ्यूम लगा के मस्त आबो काली कन, अउ गाना मन के तैयारी धुमचक रिमचक एकदम रॉकिंग हे, स्टार में होगे गुरुजी, कल आबो सुनाबो, अउ पोंगा उंगा लगाबे, अउ कई बेर आ, तो सरपंच ला तो पहली बता देन गुरुजी, चला रे। ए टूरी, रहन दे रे, रहन दे। तोर हे इसना बात ला, उल्टा सीधा बात वात मत करे कर, तोर पहली बता दे, हाँ। हमला का रमचिंग पंचिंग कर दे हवस, उल्टा सीधा बात मत करे कर। कल 15 अगस्त आबे, सोच भाई आबे, अब बूंदी खाबे गपागप, अउ नहीं खा सकबे, हमू मन ला देबे। हमन कल नाचबो जान रे, मछली जल की रानी वाला में, अउ ए मेरे वतन के लोगों वाला में, हमन डांस करबो, तेल देखे बर जरूर आबे। मैं पिल्ला तोर घर के मन ला तको बला लेबे। ए, चल ठीक हे, जावा हे, तुंहर मन के छुट्टी होगे, मस्त जाहू। त संगवारी हो, वीडियो ह कैसे लगिस, वीडियो ला कमेंट करके जरूर बताओ। नए नए संगवारी मन वीडियो देखे त चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।